जी नाज़रीन, असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं ॼामशोर हाई स्कूल में RBB कॉलोनी में, जिते असां गॾु आहे साईं साजिद शाह। हिते कुझु ॿोॾ मुतासिरनि जे लाइ कुझु खाधे पीते जूं शयूं आंदियूं आहिनि। साईं खां पुछंदासीं, गुफ़्तगू कुझु कंदासीं, इन जे बारे में छा चवणु आहे। जी मुंहिंजा अॼु ॼामशोर यूथ अलायंस पारां जेके ॼामशोर यूथ अलायंस जी टीम आहे उन जे पारां ही जेके सिंध जा जेके ॿोॾ मुतासिर बरसाति जे जेके सतायल जेके अॼु जेके हिते आहिनि मौजूदु असांजा दोस्त, उन्हनि जे लाइ असां जेको खाधे पीते जो सामान खणी आया आहियूं ऐं इंशाल्लाह अॼु असां पहिरियों ॾींहुं आहे शुरूआति कई आहे। ऐं असीं जेके ॿिया बि जेके असांजा दोस्त आहिनि जेके सियासी समाज धुरियूं, उन्हनि खे असीं अपील था कयूं त ॼामशोर यूथ अलायंस जो हिन में असांजा ॿाह ॿेली थियनि, साथ ॾियनि त असीं जेके हिते जेके माण्हू जेके आहिनि उनजी मदद करे सघूं, हेल्प करे सघूं। ऐं ॼामशोर यूथ अलायंस जी टीम तमामु बहितरीनु कमु करे रही आहे ऐं दोस्तनि अॼु हिते खाधे पीते जो इंतज़ाम राति जो कयो आहे। हींअर कम से कम 150 जे लॻभॻि जेके माण्हुनि जे लाइ असां खाधे जो राशन जो इंतज़ाम हींअर कयो आहे ऐं अॻिते बि इंशाल्लाह असीं जेको प्लान असांजो आहे त इनखे कम खे वधाईंदासीं। ऐं जेसीं ताईं जेके हालांकि असीं सम्झूं था त हीउ जेको कमु आहे उहो इंतिज़ामिया खे करणु खपे। हिते जेको DC ॼामशोर आहे, पर हिते असां जेको ॾिठो आहे त कुझु बि काई बि इंतिज़ामिया जे नाले का शइ नाले नज़र नथी अचे। हिकिड़ो पाणीअ जो गिलास बि हिते जेको आहे हिते कंहिंखे न ॾिनो वियो आहे। त असीं सम्झूं था त इहा जेका DC ॼामशोर जी या इंतिज़ामिया जी आहे नाअहली आहे। त हिते जेके माण्हू जेके वीचारा जेके हितां पूरे सिंध जा जेके जेके माण्हू आया आहिनि, ॿोॾ सतायल आहिनि, उनखे जेके हिनखे जेके जेके सहूलियतूं फराहम कयूं वञनि, टेंट सिटी क़ाइमु कया वञनि ऐं हिननि खे मुकमल तरह सां जेके सहूलियतूं ॾिनियूं वञनि, मेडिकल कैंप्स क़ाइमु कया वञनि, कि सहूलियतूं ॾिनियूं वञनि के अदा सां शुक्रगुज़ार आहियूं साईं साजिद शाह ऐं जेके नौजवान यूथ वारा दोस्त पहुता आहिनि, उन्हनि जी वॾी महिरबानी। असांजो जेको अभरो हाल आहे, असां वॾी दावा कोन था कयूं। असांजो इरफान काका साहब आहे, दोस्त आहिनि कॉलोनी जा गॾिजी, हिननि दोस्तनि बि कंहिं उते ईअं सम्झो कैंप लॻाई आहे फंड गॾु करण जे लाइ या कपिड़ा गॾु करण जे लाइ, मानी जे लाइ। उहो जाबिर भाई खां वठी सभिनी दोस्तनि जा असां ते अहसान आहिनि। ख़ुदा करण जेको असांखां पुॼी सघे थो उहो कयूं पिया। अॼु तव्हां बि आया आहियो, तव्हांखे वेलकम चऊं था। तव्हां नौजवान आहियो, तव्हां में हिकिड़ो जज़्बो आहे, अहिड़ो जज़्बो असांजे सभिनी नौजवाननि में हुजे। ही घड़ियूं रोज़ कोन हूंदियूं आहिनि ऐं असां निकिरी वेंदासीं, अलाह कंदो निकिरी वेंदासीं, अलाह ई ॾींदो, मदद थींदी, को मसइलो कोन्हे को। ही वीचारा आहिनि सतायल, हिननि जा नंढड़ा ॿारड़ा तव्हां ॾिठा आहिनि, खुले आसमान में आहिनि। इहो वक़्तु गुज़री वेंदो, इंशाल्लाह वरी पिया किसे खे अॻिते हलाईंदासीं। बहरहाल तव्हां सभिनी दोस्तनि जी वॾी महिरबानी जेके दोस्त आहिनि। अस्सलाम वालेकुम। सबसे पहले अपने दोस्त भाई साईं का मैं शुक्रिया अदा करता हूँ, साईं साहब का, जो बहुत अरसे से वर्क करें ॼामशोर यूथ अलायंस के लिए। 2-4 मीटिंग्स मैंने भी अटेंड की थी। माशाल्लाह कंटिन्यू इनका वर्क चल रहा है मुख्तलिफ फील्ड्स पर, पॉलिटिक्स पर भी, सोशल वर्क्स पर भी। और आज भी माशाल्लाह जब इनको ज़रूरत पड़ी है दोस्तों को, तो ये हमारे साथ ही खड़े हुए। आज ॼामशोर कॉलोनी हाई स्कूल में आए मुतासरीनों की मदद करने के लिए। अल्लाह पाक इन सब दोस्तों को और कामयाबी दे। और मुझे खुशी होती है साईं के, जब भी मैं डेली अपडेट्स देखता हूँ, कभी धरना होता है, कभी अपनी डिमांड के लिए गवर्नमेंट से कोई ना कोई मतलब एक्टिविटी ये करते रहते हैं। तो आप दोस्तों का शुक्रिया, आप लोग ॼामशोर कॉलोनी आए, आप लोगों ने साथ दिया और इंशाल्लाह आगे भी साथ हैं। साईं के भी, आप दोस्तों के भी इंशाल्लाह साथ रहेगा। मेहरबानी।